पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र. दया आठविता घडो महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। बोला पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। धन्य आजी दिन संत दर्शनाचा, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा याशी न गेला. मज वाटे तयाशी द्यावे आलिंगन, कदा न सोडावे चरण तयाचे. बोलो सेवालाल महाराज की जय। लालों में लाल हजार होंगे लाल, लालों में लाल हजार होंगे लाल, लेकिन मेरे सेवालाल बापू जैसा, लेकिन मेरे रामराव बापू जैसा, लेकिन मेरे धोंडू तात्या महाराज जैसा ये जगत में होता नहीं भैया लाल। एक लाल होता ये पृथ्वी का मोल, एक लाल होता भैया ये पृथ्वी का मोल, उसे तराजू में तोले ये ब्रह्मांड हुए गोल। बोलो सेवालाल महाराज की जय। शिवशक्ति आदिमाया भवानी की जय। बोलो पीरबली महाराज की हो। परम पूज्य माता पिता, भाई और बहनों, ये तांडेर नायक, कारभारी, नेता, पुढारी, सरपंच, उपसरपंच, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा याशी न गेला। असे हमारा हरिभक्त परायण नामदेव महाराज ठाकरवाडी, वसे तराती हमारा हरिभक्त परायण अभंग महाराज डोंगरशिवकी तांडा, वसे इतर उपस्थित महाराज, से साधु संत, याडी भेने, माता पिता, भाई और बहनों, या हमारा डोंगरशिवकी परिसरे माईर से भाई भक्त सेन वंदन करते हुए, प्यारे भाइयों, आता आयेरो कारण दरवर्षी प्रमाणे ए ठिकाणी यात्रा तरेन जायेर जागा, ओ निमित्तेती तम हम ए ठिकाणी जमे। धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा याशी न गेला. नाम से साधन भैया सोपे, जळतीलिया पापे जन्मांतरीचे. आता हे पापेरो खंडन करेसाठी, भगवंतेरो चिंतन करेसाठी या ठिकाणी आहे. अतरा बोलतानी चालू भजने सुरुवात। सेवालाल महाराज। जड बुद्धी माई ज्योत जगाद, सगुणाये नैया पार लंगादया। मारी ज्योते माई ज्योत जगाद, सगुणाये। जड बुद्धी माई ज्योत जगाद, सगुणाये। ए मारे ज्योत माई ज्योत जगाद, सगुणाये। जड बुद्धी माई ज्योत जगाद, सगुणाये। ए मेरी माया, माया सागर भरो रे अथांग। वरे माई जारी मारी नाव। ए तारे बिन बुड लगाया, सगुणाया। मारे ज्योते माई ज्योत जगाद, सगुणाया। ए माया सागर भरो रे अथांग। वरे माई जारी मारी नाव। ये नावेन कुण लगाया, सगुणाया। मारे ज्योते माई ज्योत जगाद, सगुणाया। मेरी मैया। हा। सेवालाल बापून साथ दिनी। वा, दिनी, दिनी। पैनगंगाती तांडो पार लंगाई। लंगाई रे बापा। 9 मण मिठाई मायरो झेर पचाई। पचा राखी। सुराखंडेरो रण जिता नाखी। वा, वा, वा। पण आज तार गोर, हा, तार नामेर पुकार करेच ए ठिकाणी, तोन हजर हेणू हजर। ये तो ज्योते माई ज्योत जगाद, सगुणाया। मारे ज्योते माई ज्योत जगाद, सगुणाया। काय थोरपण। हाव। पाईकवाने पाईक बरे, म काई बोलेवाळो छू माथा। हाव। जसे प्रकार सद्बुद्धी तू आज दीस। हो, असं बोला। वसे प्रकार बोलेर म कोशिश करेवाळो छू, कोशिश। माया सागर भरो भरपूर। माया नंदी रोजारो माई पूर। अन तारे विना गुण लगाय सगुणाए। मारे जोते माई जोते लगाय सगुणाए। ए मेरी मैया, ये नावे मामाला काटो काटा। चोर लुटारे देखे हारी वाटा। ए, ये करना ये ना लुटी। चराचर वास्तव करेवाळ। हा। चेतन शक्ती आदिमाया याडी। हा। गोर समाजेर कुलदैवत संत शिरोमणी सेवालाल महाराज। हा बापू। जगद्गुरु तपस्वी रामराव महाराज वंदन करन चालू भजने सुरुवात। चालू, चालू। आज या ठिकाणी हमारो नामदेव महाराज। हा बा। खूप असो सुंदर चिंतन मांडे माऊली। मांडो, मांडो। हे मनक्यार जन्मे माहेर बान में। हा बा। काही साधन कर दे तो आपणे तरण जाय तो आहे। हा बा। केताणी भजन कछ, काय तुकाराम महाराज कछ। हा। सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला। ए नाही तरी जलम वाया गेला। ए नाही तरी जलम वाया गेला। वा भाई वा, वा, वा। तुकाराम महाराज कछ, काय? सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, अरे वा। नाही तरी जन्म वाया गेला। गेला, गेला। जो जो काही पृथ्वी तले हा वा। जन्म लेताणी आयेचा। आयेचा बरं। भगवान। हॅलो। हा। भगवान सेन घडतुळा सेन आडो घडो। हा। पण एकेच मनक्यान हुबो घडो। घडो, घडो। से प्राणीन हात कोनी दिनो। हा। पण हे मानवेच मनक्यान एक हात दिनो। का दिनो? आवडा उपकार का किदो? आवडा दया का किदो? हा। आवडा मया का किदो? हा। ते तुकाराम महाराज कछ, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला। भजा रे विठ्ठला। हा। नाही तरी जन्म हा वाया गेला। अरे भले आदमी, सुंदर असो भगवान हृदय दिनो छ। दिनो, दिनो। मळेर बाद में ओर आठवण न किदो। हा वा। ई तारो हृदय काई व्यर्थ छे केताणी ओमकार हमारो वामन राठोड। हा। इंदू सावंती 101 रुपया, चालू भजने सुरुवात केताणी। सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला। ए करिता भरवसी दुरावसी दूरी। तुझ्या दुरावशी दुरी, भावाच्या पुरी तू वाहवशील। प्यारे भाइयो, हा। नवीन नवीन छोरी वाया। हा। हेगो तो ओ मांडवेमा एकच वेळा, हा। ऊ छोरी मालकेरो साक्तर घालतानी नाम लच। कतरा? साक्तर घाल। एकच वेळेस ओ, हा। मांडवामा ओ मालकेरो नाम लेतानी साक्तर घालन नाम लच। हा महाराज। तो लारे दन छोरी ओरे घरेर मालकण बण जावच, ओ छोरी पूछणू, बाई, ई घर केरो? मारोज। मारोज। हा। बाई, ई खेत केरो? मारोज, मारोज। मारोज। हा। बाई, ई भेसी केर? मारच। भिया मारच। हा। एके दाडेम एकच नाम लेलदी बाई तो आखा घरेर खेतेर मालकण हे जावच। हेगी, हेगी। पण भगवंतेरो आपण एक वेळेस नाम लेतो, आपण भगवंतेर मालक बणा कोनी, काई केन कच? बणाच। अन सांगतो तुमसी भजा। करिता भरभरी दुरावसी दूरी। करिता भरभरी दुरावसी दूरी। भावाच्या पुरी तू वाहवशील। ए भावाच्या पुरी तू वाहवशील। एक संन्यासी, एक संन्यासी। वा रे वा। असो संन्यासी। हा। एखादी झाडेट बेटो। बेटो, बेटो। तोन असो वाट की बाबा ये झाडेट बेटो की ये झाडेरून मारो मया लाग जाय तो, हा। म आतेती उठू कोनी। हा। लारे दन वो झाडेट बेस कोनी, दुसरे झाडेट बेस। बेस। एखादी गामेम भीक मांगेन ग्यो, हा। वो गामेम एखादी कोई आचो जर भीक घाले, हा। तो वाट की बाबा दुसरे दन जाय तो येरो मारो प्रेम पड जाय की वो गामेम दुसरे दन जावच कोनी। हा। असो संन्यासी दुसरे गामेन जायर अन मायने का मोठ नंदी र। हा। अब संन्यासी विचार किदो, के लागो नंदी तो आदो फरलंग छ। हा। अब ये माईती कू जाणू। हा महाराज। साईटेन एक शेतकरी आवत हाकारो। अन वो शेतकरी पूछो, बाबा, मन के लागो ई नंदी लंगन पर जायर छ। हा। तो आता कतीन काई कन फुल छ काई? शेतकरी क्यो, बाबा, कन तो काई फुल छेनी, एवढी जाणू तो 15 किलोमीटर, एवढी जाणू तो 15 किलोमीटर छ के लागो। हा। अब ऊ संन्यासी विचार किदो, 15 किलोमीटर एवढी जाण्यापेक्षा, 15 किलोमीटर एवढी जायपेक्षा, के लागो अब कुईतोय पवतो जाणू, के लागो आधो किलोमीटरच अभी नंदी छ, मारो उडी। मारो उडी पवतो, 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 आधी कोसात भर नंदी माही ग्यो महाराज। हा, डरगो। संन्यासी कासावीस हेगो। हा। शिन वीण हेगो, शक्ती वीण हेगो। हेगो, हेगो। आब होटो फरन देखतो नंदी ओतरीच। हावा। आंग फरन देखो तो नंदी ओतरीच। आदो, आदो हेगो महाराज। संन्यासी कासावीस हेगो। हा, हेगो। शक्ती वीण हेदोन अब काई करू के लागो भगवान? हा। मन तो के लागो ये नंदी माई अब मरणोच के लागो। हावा। मन काई तरणो छे। हावा। पण तारे भरोसे के लागो कुई अब देह जावो अथवा राहो। हावा। पांडुरंग या दृढ बाहो। हा। हनु केताणी वो नंदी मा कुईतोय, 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 छपकाळतो, छपकाळतो। हा। ये कासरा भरो नंदी र पण शक्तिहीन हेगो। हेगो हो। अब के ला मन मरेसाई का तंत्री छे, मन कोई छड़ाळो छे। हा, पाणीम कुण छड़ाळो? भगवान के लागो देह जावो अथवा राहो। हाव। पांडुरंग या दृढ बाहो। वा रे वा। ओवडी ती धोणो धोयेसाठी एक बाई आई। हा। अन हानु गुचकाळी खारो संन्यासी। खारो, खारो। बाई विचार किदी, के लागो मारे मुंडांग अभी गुचकाळी खारो छ। हा। अब येन तारू केतान हात पकडन भार काढी महाराज। हात पकडन बाहेर काढी, संन्यासी बेहेस पडगो। पण गामे माई लोक देख लिदे, भर दाडा दोपेर कलागो ई संन्यासी बाईर हात पकडतानी कलागो, बाई सोबत झटामिटी कररो केन गामेवाळ, हाव। कोई तलवार, कोई कराडी, काई बी ला। कोई लकडी, हाव। लेतानी संन्यासीन घेर मेले, ओतरान मारे वाळ। हाव, हाव। पण बाई के लागे, अरे थांबो के लागो। हा। ऊ कोनी हात पकडो के लागो, म पकडी के लागो। हाव। जना संन्यासीन वाटो, भगवान, ये जगे माई तारेवाळो कोई तो छ के लागो, ओरो नाम लिदो जना। हा। करिता भरवशी, ओपर भरोसो किदो। हा। दुरावशी या दूरी। हा। भवसागरे माईती काढेवाळो मन आज कोई तोई लाभगो केतानी काई कच। हा। सांगतो तुम्हासी भजारे। वा भाई वा, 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 वा। जना तुकाराम महाराज कच, काही ना लगे एक भावाची कारण। काही ना लगे एक भावाचे कारण। ए तुका म्हणे आत विठ्ठलाचे। ए तुका म्हणे आन विठोबाचे। तुका म्हणे काही न लगे एक भावाची कारण। वा रे वा। तुका म्हणे अन विठोबाचे। अरे येंडे मनके, भले आदमी। हावा। ये जीवने आयेर बाद में काही सुद्धा छेनी कलागो, काही सुद्धा न लागेनी। हावा। तुकाराम महाराज, हा। ये जनतान जागृत करेसाठी देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घरो घुसोनी। वा रे वा। देव लोक केतानी तुकाराम फरो। हा। जना लोक के लाग, न लगे देव, न लगे देव। तुकाराम महाराजन केलं, भगवान, हमार घरेम कलाव देव मेलेसाठी जागा छे। छे, छे। तारो देव धामेन जायनी। हा। पण तुकाराम महाराज कच, येन पिसा लागेनी। लागेनी। देव फुकाचा, देव फुकाचा, नाही लागे एक रुपा। देव फुका, देव फुका, नाही लागे एक रुपा। अरे देव फुकटेरो छ। अरे वोन पिसा लागेनी। लागेनी, लागे। पण वोन काई चावछ? काई चावछ महाराज? प्रेम चावछ। वा, वा। वोन काई चावछ? प्रेम चावछ। वोन भाव चावछ। वा, वा। मोती नाम का भगवान का कुत्ता, वा। प्रेम धागे खेच चले आवे। हमारो नामदेव महाराज। हा। प्रेमेरे, भगवंतेरे नामेर चिंतेसाठी प्रेमेर दोरे खेच आणती। हा। हाकच पुढे। हा। हाके आणती वोन आणू लागो। आवडी ताकद ये भजने माई छ, ये नामे माई छ। केतानी प्यारे भाइयो। हा। ई मनक्यारो जन्म फार बहुमोल छ। केन भजन कच? मनक्यारो देहेरो पिंजरो हेगो रे जुना। जलम मळेनी भिया पुना पुना। देहेरो पिंजरो हेगो रे जुना। तेरेसाठी हमार तुकाराम महाराज कच, देहाचा पिंजरा झाला जुना। हा? जन्म नाही पुन्हा पुन्हा। हा। अब आपण जन्मे मा मेलता बेटे था। हा। आपणो देह काई नवो हेतो छ क जुनोच महाराज? जुनो हेतो जारो छ। आयुष्य काळ खातो जारो छ। आयुष्य क्षणोक्षणी हाती करावा विचार, तरावया भवसाग सिंधु पार। हा। क्षणोक्षणी वेळ दनेती दन, वर्षेती वर्ष बीत जारे छ। काई खरो छे जीवडारो? काई खरो छेनी महाराज। कल करसो आजी कर, अब करसो या बी कर। हा। पल में परलय होगा सदन्या, भौरी करेवाळो कब। अरे वेळ जाय बाद में पछतान काई फायदो छे। आबस करला। तेन साधु संत कच। हा। दयेरो पिंजारो रे बोरे धुना। दयेरो पिंजारो रे बोरे धुना। येतो ध्यान करा नवविध भक्ती। येतो ध्यान मळ चार चार मुक्ती। जागी जातो येळ होतो आये रे कना। येतो दयेरो पिंजारो रे बोरे धुना। भजन कती कुतू कुतरान कळो? कळेनी। भजन कती पशु पक्षीन कळो? हा। भजन कती डुकरा डुकरीन कळो काई? कळस काय महाराज, बोलू काय मन कोणी? करतो मी। हा। हार येवणी माहिती। हा वा। मनुष्य येवणी उत्तम नरदेह छ। छ, छ। वेरो हित किदे तो छ। हाओ। येज देहेन नवविद्या भक्ती कळच महाराज। सारी बरोबर छ। येज देहेन चार मुक्ती मळच। पण मळच। इतर येवणी मळेनी। मळेनी, मळेनी। तुकाराम महाराजेन देव प्रसन्न हेगो। हेगो, हेगो। तुकाराम महाराजेन देव केलाग, बाबा काई तोई मांगलं। हा। काई मांगू कलागो। मन, हा, खूप काही संपत्ती ती, धन ती महाराज। हा वा। शे लुटले गे कला, शे बुडाले गे, आब लेतानी काई कजाणो। हा। अरे मांगलं। हा वा। दोचो, दोचो। कलागो तुकाराम महाराज क्यो बाबा। हा। मन देर झण तो मन चार जलमेम घाल। हा। आणि वही सुखरूप घाल। हा। आणि तमासरी बेटे जो लोक तुकाराम महाराजा आडा ना किनी। हा। ओ महाराज। हा वा। तू केलो कलागो आबे ताणी क्यो मनुष्य जलम माई दुःख छ, मनुष्य जलम माई यातना छ। आणि आजी कलागो, हा, तुका म्हणे गर्भवासी आणि सुखी घालावे आमासी। आणि आजी कला येज मनुष्य येवणी माई मांग मांगणी छ, असो काईची मन चार जलमे माई कलागो। हा। अरे बाबानो, ये जलमेम छ वतरा इतर जलमेम छेनी, काई छ? काई छ? ये ध्यान काळ भगतीरो रस। ये ध्यान काळ परमेरो रस। अरे दारू गोदन होटो यारे करा। येज मनक्यान महाराज, भक्ती रस केन कच, भक्ती, भक्ती रस। हावा। ओ भक्तीरो मजा येज देहेती लुटतावच। लुटतावच, लुटतावच। जेन प्रेम काचा। हावा। प्रेम रस काचा। हाव, काय ओ प्रेमेरो रसेरो मजा येज देहेती लुटतावच। हा। अन जेन ब्रह्म रस काचा, ओ ब्रह्म रसेरो सुद्धा सेवन येज देहेती होत। इतर येवणी हेनी महाराज। हेनी, आणि इतर येवणी मी वाते कळेनी। कळेनी। तेन सब येवणी माहिती, ई मनक्यारो जलम फार सुंदर छ। सुंदर, सुंदर। अतराच कोनी। येतो ध्यान काळा, ओ देवेरो भजन। अरे येतो ध्यान काळा देवेरो पूजन। जेन भजन काचा भजन। हा। इतर येवणी भजन सुद्धा कळेनी। कळेनी, कळेनी। जेन भगवंतेर पूजन काचा। हा। ई पूजन इतर येवणी सुद्धा कळेनी। कळेनी। बकरान ओर याडी कनाई कळेनी। कळस काय महाराज? कुतरान ओर याडी बाप कनाई कळे काय महाराज? कळेनी, कळे। गदा। कळे। घोडेन कळे, कळे काई? कळेनी। कोनी, कोनी कळे। हा। पण मनुष्यपणाचे निदाने सच्चिदानंद या पदवी घेणे। हा। एवढे अधिकार या नारायणे अवलोकूनी निदला। हा। काई भगवान पदवी देवेलो छ, काई अधिकार देवेलो छ मनक्या आपणे माई आताणी। हा। तरी आप तरी जाग जाव केताणी काई क छ। दहेरो पिजारो हे बोरे। प्यारे भाइयो, हावा। येच दहे माई। हा महाराज। बाप याडी जेन कच, बाप आणि याडी। हा। येच दहेम कळून जाणे, इतर येऊन कळीन महाराज। काई कळाळ महाराज, मनक्या जेऊन कळून आज। येच दहेम काई कळच? येच दहेती कळ पाप वजी पुण्य। अरे येच दहेती कळ याचे याचे धर्म। परमेरो नातो तुटाया कना। जेन पाप पुण्य काचा। हा महाराज। जेन धर्म आचे काचा, हा। इतर येऊन कळेवाळो छेनी केताई, हा। फार सुंदर नरदेह मळोच, हा। आणि नरदेहेर योग्यता पाच भजन चाढरे छ। हा। केना के भजन काई कच? काई कच महाराज? छंद छेनी नामेरो, दहे काई कामेरो, धंदा छेनी नामेरो। आहा। ए छंद छेनी, ए छंद छेनी, ए नामेरो। काई कच भजन? काई कच? छंद छेनी रे नामेरो। हा वा। भिया दहे काई कामेरो। जे दहेनच छंद छेनी, पछे दहेनच केतो आयनी। हा। भजन की दूजी रात नहीं, संतन जैसी दूजी बात नहीं। वा, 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 वा। माया जैसी दूजी लात नहीं, अन भक्तों जैसी दूजी नात नहीं। बोल। देखो, हा। प्रेम फार अलग तराती भगवान लगाड मेलो छ। लगाडो, लगाडो। याडी बापे प्रेम अलग छ, हा। याडी बेटारो प्रेम अलग छ। अलग, अलग छ। पती पत्नीरो प्रेम अलग छ। हा वा। प्रेम कई तो, प्रेम कई खेतों में न पिकावे। हा। प्रेम कई तो ज्ञानी, प्रेम कई हाटों में न बिकावे। प्रेम करो ज्ञानी, प्रेम से बढ़ावे, प्रेम ही प्रेम। छंद छेनी नामेरो। जना माया उदरे माई आपण वलटो टंगते, जना याडी पेटेम सलटो हेते महाराज। हेते। घरानच वलटो हेगे। जना भगवानेन करार किदे, भगवान। हा। तारो उपकार कोनी भूलू। मन एक वेळेस ये बंधने माईती सुटका कर। भगवान कृपा किदो, भारान कना कना केलं। मायारी तो नारे ज्ञानी लागे गिवाळ। ए माया गळे माई रे, ए भिया घाल दिनी माळ। धावते युगे माई। हा। खूप घणमेती आपणे महाराज बला मेलेचा। हा। एक धावते कडा माई एक छोटा छोटा दी कडवा लेना अंग महाराजेन चाच आपण अभंग महाराजेन देत। हा। केताणी ये जगे माई तरणो छ तो भगवान तेरे नामे शिवाय तरणो उपाय छे केन भजन कच। हा। काई आछे छ दी नाम जगेमा। ए राम बोलो घनश्याम राम। काई मीटे छ दी नाम जगेमा। राम बोलो घनश्याम राम। काई मीटे छ दी नाम जगेमा। राम बोलो घनश्याम राम। ए, काई आछे छ दी नाम जगेमा। काई मीटे छ दी नाम जगेमा। अरे एक तो रे राम भिया प्रेम बढावा। बोल, बोल, बोल। एक तो रे राम भिया दुःख हटावा। अरे बापू। कोई माया रा सागर जगेमा। काई आछे छ दी नाम जगेमा। अरे एक तो रे राम भिया दुःख मिटावा। अरे एक तो रे राम भिया प्रेम बढावा। ए भिया बढावा। कोई माया रा सागर जगेमा। काई आछे छ दी नाम जगेमा। अरे एक तो रे राम भिया मक्खन चुरावा। एक तो रे राम भिया विटे बोर खावा। दोई माया रा सागर जगेमा। काई आछे छ दी नाम जगेमा। नाम लेती काय होत? काय होत महाराज? एक नाम भिया प्रेम बढाव। हा, वा। एक तो रे राम भिया दुःख मिटाव। वा, वा, वा। एक तो रे राम भिया मक्खन चुराव। हा, वा। एक तो रे राम भिया शबरी विटे बोर खाव। खाव रे बापू। एक तो रे राम भिया मक्खन चुराव। अरे वा रे वा रे वा रे वा। एक तो रे राम भिया विटे बोर खाव। अरे बापू खाव। दोई माया रा सागर जगेमा। काई आछे छ दी नाम जगेमा। अरे एक तो रे राम पापी कंसेन मार। अरे एक तो रे राम दुष्ट रावणेन मार। दोई येज नामेती पाषाण तरगे हे। तरगे, तरगे। येज नामेती गाथा पाणी माही तरगे हे। तरगे रे बापू महाराज। येज नामेती सुके लकडान पाना फुटगे। फुटगे, फुटगे। एक तो रे राम वो कंसेन मारछ। हाव, हाव। एक तो रे राम पापी रावणान मारछ। हाव। दोई प्रेमेर सागर जगे मा, राम बोलो। हा। घनश्याम। हाव। काई होगो? कुणसोई नाम लो। एक डोकरी जोको राने माईती इचू पकड लाई। हाव। एके भरणी मा भरी महाराज। भरना की। एके मा मोठे ओर पेक्षा वो मा थोडा नानक्या, वो मा थोडा नानक्या। हाव, हाव। ये बगलेन जोको खरे इचू भरी। हाव। आणि ये बगलेन जोको वो आपण येर प्लास्टिकेर। हा। ओर पेक्षा मोठे, ओर पेक्षा मोठे, ओर पेक्षा मोठे नानक्या। भरना की। अब जत्रामा बाई छोरान काकेप लेन जत्राम फरी। फरी, फरी। पण छोरा काई मानेनी, या उद्योग। हा। एवढी एवढी याव, या उदे। काई बेटा? ऊ। अब डोकरी विचार केली, याने विचू लेन दूचू, हा। तो विचू याने सुदो रकाडे काई? कोणी कोणी गेला ऊ। हा। डोकरी जान पूछच, वो डोकरी जान पूछच। याडी? हा। काय? हा। याडी? हा। ये डबा विचू उदेरीची। ई बेटा कलाव 10 रुपयान छ। हा। ओर साईटेरो 5 रुपयान, ओर साईटेरो 1.5 रुपयान। हा, बाबा। याडी एवढीरो इचू, बेटा 10 रुपयान छ कला। हा। ओवडीरो इचू, बेटा ऊ बी 10 रुपयान छ। हा। आणि ओर साईटेरो या, ऊ बी बेटा 10 रुपयान छ। या हनू कू? बेटा कलागो, ई मोटो इचू, ओरपेक्षा नानक्या इचू, ओरपेक्षा नानक्या इचू, कुणसो इचू ल कलागो, हा। ओर किंमत 10 रुपया छ, पण इचूरो ठणको मात्र एकच छ। हा। पण एवढीरो इचू 10 रुपया छ, ओरपेक्षा ओर नानक्या 5 रुपया छ, ओरपेक्षा 1.5 रुपया छ, ये इचूर ठणको कलागो पडेनी, केन येर किंमत छ। जन्मे माही आतानी जो ठणको छ। एकच। पाडे रे तो भगवाने शिवाय तरण उपाय छेई केतानी काई के? हा। काई आचेता दीना जगे मा। काई आचेता दीना जगे मा। आहो। प्यारे भाई, जातो दीच कडो भजन लेन समाप्त ये ठिकाणे पर। हा। केतानी काई कच? यांग आयो दवाळीरो सण रे हिरणा, यावा दो लेना। यांग आयो दवाळीरो सण रे हिरणा, यावा दो लेना। पीरबली बाबार चरणेम अर्पित करताणी। हा, हा। ए ठिकाणे पे अभंग महाराजेन विनंती करू छू। हा। आपण लागली सेवा सुरुवात करू थोडक्या एमा। कोण कोण? ल, ल, ल। ये भजने सामताणी दासू एमजी राठोड, इंदूर।